हरेली के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पइयां, महूं पांव परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो, छत्तीसगढ़ मइया। बूढ़ा देव की जय। बूढ़ा देव की जय। बोल शंकर भगवान की जय। है ना? करत हन, दिखत घलो हे। आज हमरे आदमी मन भले ह नहीं जाना, कहाँ बैठे हो तुम छत्तीसगढ़िया, कहाँ बैठे हो? करत हो रात में। कहूँ कोनो दुर्घटना होथे, कहूँ कोनो दुर्घटना। जोहार भैया। जोहार, जोहार भाई। हाँ भैया। सत्यनारायण शर्मा अपन लड़का टिकट दिस हे, ओकर बाद गंदा नहीं रहिस हे। कोई बात नहीं, राजनीति गंदा है तो गंदगी साफ करे बर हमन उतरबो। यवन तो उतरे रहिस हे, अउ हर भाई ला उतारबो। तो ओकर अनुसार हमन ह योजना बनाबो। जेन अपन विचार ला हमर बीच रखे हव, आगे बढ़ाबो। अउ जेन भाई राजनीतिक रूप से अगर पद में आगे, सरपंच, जनपद, जिला, उही हमर विधानसभा के लिए मजबूती रही। काबर सरपंच बन गे मन ला आर्थिक मजबूत हो गे, वो कोनो आए जाए तकलीफ नहीं होय। बहुत बहुत सभी मैं जान पहचान नहीं करे, लेकिन सब भाई मन के बहुत बहुत स्वागत है। मैं इंजीनियरिंग कॉलेज करे तो मोला पता चलिस कि इंजीनियरिंग करना है। 55 ठन इंजीनियरिंग कॉलेज रहिस हे छत्तीसगढ़ में, पूरा 55 के 55 मतलब इंजीनियरिंग कॉलेज खुलिस हे, सब बाहर बाहर के मन आके खोलिस हे। छत्तीसगढ़िया मन लगिस इंजीनियर बनो, इंजीनियर बनो, छत्तीसगढ़िया मन, मोर बेटा इंजीनियर बनी, बहुत बड़े बड़े सपना देखिस, अपन लइका मन इंजीनियरिंग कॉलेज में भेजिस। ओमन लइका मन से फीस लीस, पढ़ाई लिखाइस हे, लेकिन प्रायोगिक जानकारी नहीं दिस। मजबूत मन से ओमन ला ओकर मानसिक रूप से कमजोर करिस, बस लइका ल पढ़ा के डिग्री दे दिस। आज लइका के ये हाल है, 10,000 के तनख्वाह नहीं करो किथा लइका। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। आघू आओ, आघू आओ। छत्तीसगढ़िया आघू आओ। आघू आओ, आघू आओ। छत्तीसगढ़िया आघू आओ। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।